मन के जोहार, स्वागत करत हो और एक नया वीडियो में। और देखे से पाथा मोर साथ उपस्थित है हदो अखम आदिवासी छात्र हंदा केंद्रीय समिति के संपादक तथा हमनी के सेक्रेटरी देवेंद्र दादा। सबसे पहले दादा के स्वागत करत हो, लगते जोहार जाना। जोहार जोहार। হয়, तोरे सबे के गमे पाथा जे हमनी के आदिवासी जनगोष्ठी के जिगला की मूल मूल जी इशू, इशू गिला के लेके सरकार का आगू में दाबी दीर्घदिन से जनाते हैं। और বিশেষ करके हमनी কিছুদিন के आगे देखे আছিল পালি যে हमनी বিভিন্ন এলেকা জেগা में আচলতে গণসমাবেশ ডাঙৰ ডাঙৰ এরকম আচলতে গণসমাবেশ গিলা আয়োজন करके हमनी सरकार के स्पष्ट आकारे हमनी के जिगलान समस्या বা जिगलान दाबी है फुलफिल करे के लागिन आवाज उठाते रही। और विशेष करके हमनी के देवेन दा उजनी से लेकर नामन तक प्रत्येकटा মানে जगह में जाके उपस्थित होके सरकार के दाबी जानात रहे। और विशेष कर मोर साथ आज उपस्थित है और दादा से जाने का যত্ন करम, যেহেতু हमनी বিভিন্ন সময় বহুত জায়গা আন্দোলন করলি বা বহুত জায়গা हमनी গণসমাবেশ এরকম আয়োজন করলি। আর এখন দাদার সঙ্গে যেটা নাকি हमनी রানিং দেখলি যে এখন आसाम विधानसभा में हो বা हमनी देखे गए पाली दिल्ली पार्लियामेंट में हो, वहाँ जाके दादा सब जाके उपस्थित होले। तो दादा से जाने के যত্ন करो थी, हमनी के आदिवासी जनगोष्ठी के जनजातिकरण के क्षेत्र में कितना की काम काज आग बढ़े है? विशेष करके हमनी সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা হৈকে যেतना আসাম के আদিবাসী ৰাইজ কে জনাই খোজতি এটাই যে যোৱা শীতকালীন অধিৱেশনকে যে 28 তাৰিখে যে মন্ত্ৰী গোটকের প্ৰতিবেদনটা বিধানসভা के শীতকালীন अधिवेशन में सब दाखिल करলেন। আর মন্ত্রী গোটকের प्रतिवेदन में लिखल যায় যে আদিবাসী উরাং মুন্ডা, সাঁওতাল, কল, ভীল, কোয়া, খাড়িয়া, सबर, उड़िया जितना हैं ওগুলা ST V हिसाब में जनजाति मर्यादा देख के लागिन प्रतिवेदनটা केंद्र सरकार में भेजा में। लेकिन हमनी সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা জানাই খোজিলা, सरकार के दाबी जनाई खोजिला जे हमनी के उरांव मुंडा, सांताल, कल, भील, कोया जितना हमनी जनगोष्ठी गিলা আহি, जितना आदिवासी जनगोष्ठी गিলা आही जे ST বা SC के मर्यादा पाए आही सर्वभारतीय पर्याय में, वो हिसाब में हमनी के जनजाति मर्यादा लगे। हमनी के ST V हिसाब में हमनी नहीं खोजो। लेकिन बात है, সরকারে যদি ST V में हमनी के যেটা পলিটিক্যালি রাইট হোক, এডুকেশন রাইট হোক, যেগুলো हमनी के अधिकार গিলা वहाँ যদি ST V মেও সন্নিৱিষ্ট কৰি, তো हमनी के ST Vita লৈ हमनी के কোনো আপত্তি নাই। গতিকে সরকারকে আর্জি জনাইলা যে प्रतिवेदन আহে জলদি से জলদি केंद्र सरकार के हुआ भेजाए के लगी। और ये ST के बादटा 2026 के जो इलेक्शन है, ओकर आगे जनजातिकरण के जे अनुसूचीकरण, हमनी अनुसूचीकरणটা हमनी पाइक लगी। এটা हमनी के आदिवासी ছাত্ৰ সন্থা के मांग है। अन्यথায় हमनी কিন্তু 2026 के जे निर्वाचन है, সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা বেলেগ একটা রুলস মিলকে हमनी के রাজনৈতিকভাবে আন্দোলন করে একটা हमनी সিদ্ধান্ত গ্রহণ করি। হয়, আমি সবেকে গমেই পাইলা আর জানিলা যে আমি যেটা মূল তিনটা দাবি লেগে আসলে আমি আন্দোলন করত रही। একটা হলে জনজাতিকরণ, আর একটা হলে हमनी के চা শ্রমিকের দৈনিক মজুরি। এই ক্ষেত্র में कितना खिनी কি কাম কাজ আগবাঢ়িছে চা হয়। শ্রমিক? हमनी যখন हमनी विधानसभा में उपस्थित रही, যেটা শীতকালীন অধিৱেশন বিধানসভা में ৰহি মই একটা প্ৰশ্ন উত্থাপন হৈ থাকে, চাহ শ্ৰমিকে দৈনিক মজুৰি বাঢ়াইক লাগি। আৰু हमनी के আদিবাসী ছাত্ৰ সন্থাকে দাবী है 551 টাকা দৈনিক মজুৰি हमनी के বৃদ্ধি হৈ গেলে ন্যূনতম দৈনিক মজুৰি। কাৰণ কেৰেলা में যদি 600 के উপরে মজুৰি পায় না, हमनी के কি বনাই? তো হুয়া একটা উত্থাপন হৈ যায়। আৰু যে মুখ্যমন্ত্ৰী আসামকে লাগে ও যেটা লেবাৰ মিনিষ্টাৰ, শ্ৰম মন্ত্ৰী কে বোলাল গেলি, মই বই থাকে এবার দৰমহাটা ইনক্রিজ হয় বা বাঢ়ি। কিন্তু हमनी এই যে हमनी যে মজুরি है, অকল 30 টাকা বাঢ়ালে নাই। এটা কমসে কম हमनी যেটা 551 টাকা পড়েছে, এই মজুরিটা দেখে লাগি আর সব সুবিধা দেখলি। আসাম সরকারের সঙ্গে সঙ্গে যেটা মেয়াদি পাটাকে বাদ हमनी উত্থাপন করে বাগান এলাকা में মাটি দেখলে বাদটা ওসব সিদ্ধান্ত গ্রহণ করে हमनी सरकार के आर्जी जनाइला जे অকল বাগান एरिया में हमनी के माटी दिले नहीं हुई, गांव, बस्ती, बागान सब में हमनी के आदिवासी राइज के माटी पट्टा देख लगी। सिक्स शेड्यूल में रहल आदिवासी के माटी पट्टा देख लगी। बहुत बहुत धन्यवाद দাদাকে জানাচ্ছি। আর একটা বাদ বাবা জানা গেছে যত্ন করছি দাদা সব, যেহেতু উজনি से लेके নামনি তক পুরা আন্দোলন হলে আর এখন আমি গম পাচ্ছি যে हमनी के যিগিলা সমস্যা, এই সমস্যা যাতে সরকারে খুব সুন্দরভাবে लेके हमनी के समस्या ला समाधान करी। अगर यदि 2026 के इलेक्शन के आगे आगे যদি हमनी के जनजातिकरण के मर्यादा प्रदान নাই করি, তো ওকের ফলাফল বা ওকের রেজাল্ট বা ওকের উত্তর আদিবাসী ছাত্র সন্থা দিকে সে কিরম কি ব্যবস্থা গ্রহণ করা? হয়, ইতিমধ্যে আমি সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা চাৰিদিনীয়া কাৰ্যসূচী লৈকে मार्घेरिटा, तिनसुकिया जिला के मार्घेरिटा बरगोलाई फील्ड में हमने आदिवासी महासभा, 21तम आदिवासी महासभा हुआ अनुষ্ঠিত करी। और हुआ आसाम के जितना आदिवासी छात्र सन्था के जे निम्न পর্যায়, প্রাথমিক পর্যায়, আঞ্চলিক পর্যায়, জিলা পর্যায়ে প্রতিনিধিরা হুয়া উপস্থিত হবেন, আদিবাসী রাইজ भी হুয়া উপস্থিত রহি हमनी के আগন্তুক যে हमनी के যদি জনজাতিকরণ মর্যাদা নাই পাবই, অনুসূচীকরণ নাই পাবই, ইকের हमनी के কার্যপন্থা हमनी কিন্তু হুয়া। आदिवासी महासभा में हमने जुगुत करबे। तो सबकाई के आसाम के जितना आदिवासी राज्य के हमने और बरगोलाई फुल जे 28, 29, 30 আর যেটা 29, 30, না, 31। হ্যাঁ, যেটা মানে মানে 28, 29, 30 আর 1 फेब्रुआरी के जे 2026 में हमने महासभा कायरी वहाँ सबाई के हमने निमंत्रण है। जोहार। सबको के दिल से जोहार जानते लगे। दादा को धन्यवाद ज्ञापन करो थी इतना समय देख के लगे। धन्यवाद। धन्यवाद।